मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तमाम तारीफ़ें उस खालिक़े कायनात के लिए जो इंसानों को पैदा करने वाला है, और दरूद हो हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात अक़दस पर, जिनकी ग़ुलामी पे हम सबको फ़ख्र है। इस वक्त मैं खड़ा हूँ कन्नड़ सयान के मशरक़ी कब्रिस्तान में, और ये वो कब्रिस्तान है जो आज से 2 माह पहले हमने इसका हाल आपको दिखाया था कि बारिशों की वजह से पानी कब्रिस्तान में दाखिल हुआ, कब्रें बैठ गई, कई कब्रों के नामो निशान मिट गए। तो ऐसे में कन्नड़ सयान के वो अजीम बेटे जिन्होंने इस बात को महसूस किया कि अगर हर साल हम इसी तरह खामोश रहे तो ये सिलसिला जो है वो बढ़ता चला जाएगा, तो इस हवाले से 2 माह पहले यहाँ पे एक मीटिंग हुई, जिसके रूए रवां चौधरी इरफान अहमद सयान थे, पीर तसद्दुक़ साहब थे, सईदुल्लाह साहब थे, और हमारे दीगर जो मुअज़्ज़िज़ीन थे। और ख़ुसूसी तौर पे मैं भाई इकबाल महरूम का ज़रूर ज़िक्र करूँगा कि जो हम में मौजूद नहीं, वो रूए रवां थे, तो अल्लाह ताला उनकी भी बख्शिश फरमाए। तो उनको भी नहीं पता था, हमें भी नहीं पता था कि वो जो प्लानिंग कर रहे हैं ख़ुद भी उन्होंने इधर आ जाना है। इस वक्त चौधरी इरफान अहमद सयान साहब की तरफ से, मुअज़्ज़िज़ीन कन्नड़ सयान की तरफ से 2-4 दिन पहले यहाँ पे मीटिंग हुई, और यहाँ पे चौधरी इरफान अहमद सयान की तरफ से हाजी आफ्ताब अज़हर साहब और चौधरी इम्तियाज़ साहब, इस पूरी फैमिली की तरफ से 100 ट्राली जो मिट्टी की है वो यहाँ पे डाली जा चुकी है, और इस सिलसिले को आगे बढ़ाया गया। और अल्हम्दुलिल्लाह उसके बाद पीर तसद्दुक़ साहब ने 20 ट्रालियाँ जो हैं वो आज उनकी तरफ से हैं। यहाँ पे भाई महमूद साहब हैं, वो भी काजी मुनव्वर सुल्तान हैं। तो इस हवाले से मैं सबसे पहले मैं आपसे गुजारिश करूँगा कि चौधरी इरफान अहमद सयान साहब से भी बात होगी, तमाम अहले इलाका से मैं बात करूँगा, गुफ्तगू करूँगा इस हवाले से कि खुदा के लिए यहाँ पे आएँ, अपना अपना हिस्सा ज़रूर डालें। ये किसी एक फ़र्द या एक कबीले का जो ये कब्रिस्तान से तल्लक नहीं है, बल्कि हर घर से यहाँ पे हमारे लोग मदफून हैं, और ये वो लोग हैं कि जिन्होंने सारी ज़िंदगी हमारा ख्याल रखा। और तो मैं चौधरी इरफान अहमद सयान से सवाल मैं ਜਿਹੜਾ ਅੱਜ ਤੋਂ 2 ਮਹੀਨੇ ਪਹਿਲਾਂ ਜਦੋਂ ਬਾਰਿਸ਼ਾਂ ਦਾ ਟਾਈਮ ਸੀ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ ਕਿ 100 ਟਰਾਲੀ ਸੁੱਟਾਂਗਾ। ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਮੈਂ ਆਪਣਾ ਵਾਅਦਾ ਪੂਰਾ ਕਰ ਛੱਡਿਆ, 100 ਟਰਾਲੀ ਇੱਥੇ ਸੁੱਟ ਦਿੱਤੀ ਹੈ। ਤੇ ਸ਼ਾਹਦ ਮਹਿਮੂਦ ਸਰੋਇਆ ਸਾਹਿਬ ਨੇ ਇਹਨਾਂ ਵੀ ਆਪਣੇ ਹਿੱਸੇ ਦੀਆਂ 15 ਟਰਾਲੀਆਂ ਸਟਾ ਦਿੱਤੀਆਂ ਨੇ, ਇਹ ਨਹੀਂ ਕਿ ਸੁੱਟੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ। ਪੀਰ ਤਸੱਦੁक़ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ 18 ਟਰਾਲੀਆਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਈਆਂ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਗਿਣਤੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਈ ਹੈ, ਉਹ ਵੀ ਸੁੱਟ ਰਹੇ ਨੇ। ਤੇ ਨਿਸਾਰ ਅਹਿਮਦ ਢਿੱਲੋਂ ਸਾਹਿਬ ਨੇ ਤੇ 35 ਟਰਾਲੀਆਂ ਉਹਨਾਂ ਵੀ ਪੈਸੇ ਦੇ ਦਿੱਤੇ ਨੇ 35 ਟਰਾਲੀਆਂ ਦੇ। ਤੇ ਚੌਧਰੀ ਮੰਜ਼ੂਰ ਚੀਮਾ ਸਾਹਿਬ ਨੇ 100 ਟਰਾਲੀ ਦਾ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ ਹੈ। ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਪੂਰਾ ਉਮੀਦ ਹਾਂ ਕਿ ਉਹ ਵੀ ਆਪਣਾ ਵਾਅਦਾ ਪੂਰਾ ਕਰਨਗੇ। ਤੇ ਹੋਰ ਵੀ ਜਿਹੜਾ ਅਹਿਲੇ ਇਲਾਕਾ ਹੈ, ਸਾਡੇ ਹਾਜੀ ਮੁਸ਼ਤਾਕ ਸਾਹਿਬ, ਚਾਚਾ ਮੁਹੰਮਦ ਬੂਟਾ ਨਦੀਰੀਆ ਸਾਹਿਬ, ਉਹ ਵੀ घर घर जाके इस मुहिम वास्ते चंदा इकट्ठा कर रहे हैं, तो बहुत अच्छा काम कर रहे हैं। तो सारे इलाका जो होर भी बाहर जिन्ने भी साढ़े दोस्त भरा है ने, उन्होंने चाहिए कि बाहरों चंदा इकट्ठा करके तो अपने कब्रिस्तान के बारे पीर तसद्दुक़ साहब जो है उनकी तरफ से भी ट्रालियों का जो सिलसिला है, और बल्कि ये तो पीर साहब की तो माशाल्लाह शुरू हो गया है इनका। और दूसरा ये जब पानी यहाँ पे खड़ा था, पीर साहब सबसे ज़्यादा बेचैन थे, परेशान थे। तो जी पीर साहब, कैसा महसूस हो रहा है और आप क्या पैगाम देना चाहेंगे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं ये पैगाम देना चाहूँगा, जो भाई या बेटा आके साड़ी मदद करेगा, अजर अल्लाह ताला दी ज़ात ने उन्होंने चीमा साहब ने 100 ट्राली का ऐलान किया है। तो इंशाअल्लाह सानू उम्मीद है साढ़े नाल आके तावन करनगे ते 100 ट्राली छटाणगे। काजी मुनव्वर साहब ने 4 ट्रालियां दित्तियां ने, तो इंशाअल्लाह उन्हां दियां भी शुरू हो जाणगियां, अज ही इंशाअल्लाह मुकम्मल हो जाणगियां। जिन्हां ने हिस्सा पाना, आओ बिस्मिल्लाह करो, साढ़े नाल मोंढा ला के टुरो, तो इंशाअल्लाह ताला ही कब्रिस्तान का काम जिहड़ा है मुकम्मल कर देंगे। भाइयां बेटियां नूं दावत देने, आओ कब्रिस्तान का विजिट करो, तो आके देखो कि असी की कर रहे हैं, तो साढ़े नाल खलो जो तो हिस्सा पाओ। माशाल्लाह अभी चौधरी इरफान अहमद सयान साहब ने आपको बताया, और अल्हम्दुलिल्लाह अल्लाह के फजल करम से मेरे गाँव के वो लोग, वो उन अजीम जो है वो वालदैन के बेटे हैं कि जिन्होंने हमेशा इस वेलफेयर के लिए, इस गांव के लिए बेहतर काम किए हैं। यहाँ पे काजी मुनव्वर सुल्तान साहब मौजूद हैं, मैं उनसे गुजारिश करूँगा कि इस हवाले से गुफ्तगू करें, खसूसी तौर पे अपने अहले इलाका को बताएं कि यहाँ पे जो आप सूरत हाल देख रहे हैं। अच्छा इनिशिएटिव लिया है इन लोगों ने, ख़ास तौर पे ये चौधरी बरादरान जो हैं, इनका ये बहुत ही अच्छा मतलब काम है, और इनकी काविश जो है काबिल तारीफ़ है कि उन्होंने आज से 2 महीने पहले ये कब्रिस्तान पानी में डूबा हुआ था। तो आज भी मैं देख के बड़ी खुशी हुई है कि इन्होंने 100 ट्राली और दूसरे दोस्तों ने भी मतलब अपना हिस्सा डाला है। तो ये अल्लाह इनको जज़ा दे।
تو یہ بہت اچھا کام ہے اور سارے بھائیوں کے لیے بڑی ایک تقلید کرنے کی چیز ہے کہ یہ سارے لوگ ان کی تقلید کریں اور اپنا اپنا حصہ اس کام میں ڈالیں اور اللہ ان کو سلطان جزا صاحب نے بڑے یعنی وہ سمجھ رہے تھے کہ اس کا ذکر نہ کیا جائے، انہوں نے بھی 4 ٹرالیاں جو ہیں اس کے پیسے دے دیے ہیں۔ اور میں یہ سمجھتا ہوں اس پروگرام کو کرنے کا مقصد یہ ہے کہ اللہ تعالیٰ ان کی نیت جتنے بھی لوگ کر رہے ہیں اس میں یہ ہے کہ جو لوگ بھی دیکھ رہے ہیں وہ بھی ان شاء اللہ تعالیٰ اس روایت کو آگے بڑھائیں۔ میں تمام دوستوں کا شکر گزار ہوں کہ جنہوں نے مجھے یہ دعوت دی، اور مجھے بڑی خوشی ہوئی ہے کہ میں نے کوئی نیکی کے کام میں ابتدا کی ہے، ٹھیک ہے۔ تو ہم سب دوستوں کو چاہیے کہ اس میں مل جل کے چلیں تاکہ یہ ہماری اصل جو جگہ نا یہی ہے، ٹھیک ہے۔ اس کے بارے میں ہمیں زیادہ سے زیادہ سوچنا چاہیے، ٹھیک ہے۔ باقی دنیا کے جتنے بھی معاملات ہیں وہ ہم کرتے رہتے ہیں، تو تمام دوست اس میں مل جل کے چلیں تاکہ یہ جلد از جلد یہ کام جو ہے نا کمپلیٹ ہو۔ مہربانی، جی، شکریہ۔ ابھی مجھے بتایا گیا چودھری عرفان احمد سیان صاحب کی طرف سے کہ 4 ٹرالیاں چودھری افضل صاحب جو سیان صاحب ہیں، چودھری فیض صاحب کے بیٹے ہیں، ہمارے بزرگ تھے، اللہ تعالیٰ ان کے درجات بلند فرمائے، ان کی طرف سے دے دی گئیں۔ پیر صاحب کا حصہ ہو گیا، قائی صاحب سے آپ نے بات کی، چودھری شاہ صاحب نے جو ہے وہ بات کی، اور اسی طرح چودھری نثار ڈلو صاحب کی میں بات کر رہا تھا، چودھری صاحب بھی بات کر رہے تھے، 35 ٹرالیاں انہوں نے دی ہیں۔ یہ اوورسیز پاکستانی ہیں اور ماشاءاللہ چودھری نثار ڈلو ہمارا بہترین دوست بھی ہے اور بھائی بھی ہے، اس علاقے کا عظیم بیٹا بھی ہے، اور ہمیشہ چودھری نثار کی یہ بات بتانا چاہتا ہوں کہ جب بھی کوئی ویلفیئر کا کام آیا انہوں نے خود کہا کہ ہمارے حوالے سے کوئی کام ہو تو بتائیں۔ اللہ تعالیٰ ان کو یہ ہے جی کہ حافظ صابر صاحب اکثر کہا کرتے تھے، تیرے قدموں میں مجھے ملتی ہے راحت، اب بھی تیری تربت سے دعاؤں کی صدا آتی ہے۔ یہ وہ لوگ ہیں کہ جن کی دعاؤں سے آج ہم نیکی کے کام کر رہے ہیں۔ ہماری وہ نیک مائیں جو دنیا سے چلی گئی، تہجد گزار، الحمدللہ، ان کی یہ تربیت کا حصہ ہے کہ آج ہم ان نیکی کے کام کر رہے ہیں۔ تو پھر جن لوگوں کی وجہ سے، جو لوگ ہمارا مرکز ہے، واصف علی واصف نے کہا تھا لوگ تب مرتے ہیں جب لوگ ان کی قبروں میں بھول جاتے ہیں۔ تو اس لیے ہم نے اپنے کو مرنے نہیں دینا، ان کو یاد رکھنا ہے، ان کی زیارت بھی کرنی ہے، فاتحہ خوانی بھی کرنی ہے، اور یہ وہ قیمتی سرمایہ ہے جو ہماری پوری کائنات میں حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا اگر آپ کے رزق میں تنگی آ جائے اپنے والدین کی قبروں کی زیارت کرے، ان کے لیے دعائیں مغفرت کرے، اللہ تعالیٰ رزق کی فراہی جو ہے وہ کرتا ہے۔ تو شاعر نے کہا تھا لوگ سونا زمین میں ڈھونڈتے ہیں، ہم نے سونا سپرد خاک کیا۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ اس قبرستان میں آنے والے جتنے بھی یہاں پہ ہمارے مدفون ہیں، اللہ ان کے درجات بلند فرمائے، اور یہ وہ اولاد جو کہ اپنے والدین کے لیے صدقہ جاریہ کر رہی ہے، قیامت کے دن اللہ تعالیٰ اس کا بہتر اجر عطا فرمائے اور ہمارے والدین کی قبروں کو روشن فرمائے۔ پاکستان زندہ باد۔